बाई भगा गे। ए! ए! ए, फलानी! ओ लाल लुगरा पीछे में, ओ जस्ट बैठे हमर घर के, वो पीछे में जस्ट, ओकर आगे, ओकर पीछे। ओहो, गए, बाई भगा गे। अरे सांप वाले आहे तुहर घर। अरे सांप वाले आहे तुहर गाँव म। नोनी बाबू देखे ले आहू ना। सांप वाले आहे तुहर गाँव म, नोनी बाबू देखे ले आहू ना। अरे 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 नोनी बाबू देखे ले आहू ना। सांप वाले आहे तुहर गाँव म। नोनी बाबू देखे ले आहू ना। सांप वाले आहे तुहर गाँव म, कइसे काकी देखे ले आहू ना। नोनी बाबू देखे ले आहू ना। अरे नोनी काकी देखे ले आहू ना। मेहरबान कल्याण साहिबान हिंदुस्तान, भाई और बहनों, आइए, आपके गांव में ऐसा खेला दिखाऊंगा, खेला दिखाने वाला आया हूँ। मजहबदार वो राजस्थान से चलकर आया हूँ, दूर दराज में जाता हूँ, खेल दिखाता हूँ, दो पैसा कमाता हूँ, पेट चलाता हूँ, परिवार की रोजी चलाता हूँ। भाई साहब, आज तुम्हारे गांव में आया हूँ, ऐसा खेला दिखाऊंगा कि देखते रह जाओगे। तो मेहरबान करदान साहिबान हिंदुस्तान, छोटे को प्रणाम और बड़े को सलाम। उस्ताद! कहीं छू? ऐसा नहीं बोलने का। कैसा बोलने का? बड़ों को प्रणाम, छोटों को सलाम। ऐसा बोलने का? ऐसा बोलने का। देखा मेरा कैंचू कितना समझदार है। ये काय बे? ए, ये बोला। मुंह कहाँ रे? वाह, काका, हाँ। 2 गज दूरी, मास्क है जरूरी। अरे मुंह निकाल रे, आतंकवादी टाइप के लगथस। तो भाई लोग जरा हल्ला करके ताली बजाइएगा, हम आप लोगों को दू मुड़ी वाला सांप दिखाएंगे। वाह, उस्ताद। हाँ। सांप ला भुला गे। थूथी मुथी, सांप ला भुला गेन। कैंचू, सांप ला भुला गेन बेटा। कैसे करबो? नवा वाला सांप बनाएगा। नया वाला सांप बनाएगा। तो मेहरबान करदान साहिबान हिंदुस्तान, हम आप लोगों को दू मुड़ी वाला नया वाला सांप बना के दिखाएगा। साहिबान हिंदुस्तान, शाहरुख खान, सलमान खान, कादर खान, सब मिलके झंडू बाम। बाबू रे, हम आज भाई मन ले एक नवा खेल दिखाबो, दू मुड़ी वाला सांप बना के दिखाबो। दू मुड़ी वाला सांप बनाना है, झपली उठा दे बेटा, झपली उठा। भाई साहब, हम तुम लोगों को दू मुड़ी वाला सांप दिखाएंगे, उससे पहले हमारा कुछ नियम है। भाई साहब, हम तुम लोगों को दू मुड़ी वाला सांप दिखाएंगे, उससे पहले हम मंत्र मारेंगे। सांप बनाने की विधि, कुछ मंत्र मारेंगे। जब मंत्र मारेंगे तो कोई भाई साहब, कोई माता जी, कोई बहन जी अपनी जगह से नहीं उठेगा। क्यों नहीं उठेगा? अगर आप अपनी जगह से उठ जाओगे तो हमारा मंत्र काम नहीं करेगा। फिर आप बोलोगे ठग जोग करने वाला है, ये मदारी मुंदरी बेचने वाले आता है, मुंदरी बेच के जाता है, माला बेच के जाता है। तो नहीं भाई साहब, हम ठग जोग करने वाला नहीं है, हम असली मदारी तुम्हारे गांव में खेला दिखाने आया हूँ। ये असली मदारी खान बाबा का वादा है, तुम्हारे गांव में आया हूं तो दू मुड़ी वाला सांप जरूर दिखा के जाऊंगा। एक नियम और शर्त, कोई भाई साहब अपनी जगह से नहीं हिलेगा। भाई साहब, भाई साहब, भाई साहब, कोन चिकनी बोलिस हे? चिकनी कोन बोलिस भाई? कोन हरे का? कोन बोले हो? अच्छा, मंतर मार के तोला ककी बना दों का? ज्यादा नहीं बोलथस, कम बोलना है तभी में रहा, नहीं टिकबे। तो मेहरबान कदरदान साहिबान हिंदुस्तान, आइए भाई ये साहब, हम तुम लोगों को दू मुड़ी वाला सांप दिखाएंगे। उससे पहले ये मुंदरी, ये मुंदरी लेके जाइए, पानी में डुबाइए, हाथ का दर्द, पाँव का दर्द, सर का दर्द, दांत का दर्द, सभी दर्द, सभी समस्याएं दूर हो जाएंगी। बस पानी डुबाइए, पानी में डुबाइए मुंदरी को, रात में डुबाइए, बिहनिया होते साथ मुंदरी निकाल के पानी पी जाइए। हाथ का दर्द, पाँव का दर्द, सर का दर्द, दांत का दर्द, बच्चे को रात में नींद ना आना, पति का किसी और के साथ अफेयर, सभी समस्याएं समाप्त हो जाएंगी। तो भाई साहब, बस ये मुंदरी लेके जाइए, पानी में डुबाइए, पानी पी जाइए, सभी समस्याएं समाप्त हो जाएंगी। तो कैंचू, मंतर मार दे बेटा। मंतर मार दों। मंतर मार दे बेटा। मार दों। मार दे। मार दों। मार दे ना रे। ठीक है, जैसे आपकी आका हुकुम। मार दों। मार ना भाई मेरे। जय हो बाबा, तेरी ऐसी की तैसी। अबे, ये का ऐसी का तैसी हरे? मंतर। मंतर है। ऐसा कोई मंतर मारता है? हम मारता है। रहने दे बाबा, तेरे से मंतर वाला काम नहीं हो सकता। हाँ, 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 तेरे से नहीं बनेगा, हम बोल रहे हैं। इसको मंतर मारने का जरा भी तजुर्बा नहीं है भाई साहब। एक जगह और लेके गया था खेला दिखाने के लिए। ये लड़का का मंतर मारा, ऐसा मंतर मारा, खेल नहीं बदे हो, सांप नहीं बना रे बाप, गोल्लर बन गया। मैं लटपट उसको कबूतर बना के उड़ाया। का मंतर मारा पता है? वो मंतर मारा, वो बोला, "श्री श्री 1008 श्री, लहसुन धनिया अदरक मिरी, दू झन टूरा संग में एक झन टूरी फ्री।" सांप नहीं बनिस, गोल्लर बन गे, लटपट मैं कबूतर बना के उड़ाए रहेंव। तोर से मंतर मारे वाले काम नहीं हो सके, मैं मंतर मारत हों, बस एम जरा से ते फूंक दे। फूंक दे। फूंक दे। अरे फूंकना है बे। अच्छा, हाँ। फूंकना है। हाँ, फूंकना है। फूंकना है। अरे भाई, तोर तो फूंकई साले आगे से फूंकत हस कि पीछे से फूंकत हस, ते समझ नहीं आय मोला। मैं मंतर मारत हों, चुपचाप सुनबे। या अल्लाह भाग पल्ला। ए! उधर कहाँ जा रहा है रे? अब बोला ना, भाग पल्ला। हैं? भाग पल्ला, बोला ना। भैया, ये मोर मंतर मारे के स्टाइल है। तोला का मतलब ये जगह? ते ना चुपचाप रहकर बता देता हूँ। जुबान पे लगाम दे साले, जुबान पे लगाम दे। सेंटर फ्रेश खा। ले बर तो ले नहीं हस। चुपचाप रहकर बता देता हूँ मैं। नाव कस कैंची बिल्कुल भी मत काटे कर, चुपचाप रहे कर। नहीं तो ब्लैक डायमंड पकड़ा दूँ तोला। बाबू रे, मैं मंतर मारत हों, वक्रतुंड महाकाय, यहा काय, वहा काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकड़, मोर बाई ल छोड़ के वो भूषण के बाई ल तंग तंग कर। जे देखे सपट के वो गिरे अफट के। यहा घुचड़ू। आहा, उथुल पुथुल करत हे, करत हे। सांप बन गे तइसे लगत हे। बन गे का, का? सांप बन गे तइसे लगत हे। हाँ, हाँ, ए भाई साहब, ओ भैया, पीछे वाले। हाँ। चेन लगा ले भाई, चेन लगा ले। सांप निकल के कहूँ अंदर डहर चल दिस, फिर लफड़ा हो जाही, बता। अरे नीचे नहीं देखना है पगला, स्वेटर के चेन ला बोले हों। जैकेट का, जैकेट। जैकेट के चेन ला लगा ले। ये दे, ये आदमी मन के सोचे खराब है, जहाँ सोच वहाँ शौचालय, कहीं भी कर दिए आदमी तो। जरा सोच को लगाम दीजिए आप। तो बाबू रे, मंतर मार दे हों, सांप बन गे तइसे लगत हे। बन गे। तो देखो का? देख, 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 देख। देख लो भाई, चिल्लाने वाला थोड़ा सोच समझ के चिल्लाओ। सांप ह एक के जगह म तो चार पांच मुड़ी वाले बन गे। माफ करहू अगर काकरो घर में काकरो कुरिया म नींग जही, फेर मोर डहर मत खपलहू। यहाँ सुन के फस फस करत हे, मोला देखन दो, मैं समझात हूँ। लिबिर लिबिर करत हे। लिबिर लिबिर करत हे। ओ, ओ, पुतुल पुतुल करत हे। इधर खाही का पूछो का रे? पूछ ना, पूछ ना, पूछ ना। ओ, का खाबे? भोक्को लाड़ू खाबे? डौका रोटी खाबे? चीला रोटी खाबे न रे चंद्रू। काका, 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 महूँ पूछों का? हाँ, पूछो, पूछो। पूछो। तीर में आ कुछ ना वे। पार्ले जी खाबे? पार्ले जी खाबे। क्रेक जैक खाबे? भाई क्या काका, आई हूँ। आधा पागल हे साले। आधा पागल हे। एक घाव पूछ, जल्दी पूछ। ओहो। बेटा, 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 बाबा जी का ठुल्लू खाएगा? अबे, सांप कोई बाबा जी का ठुल्लू खाएगा रे? तो क्या खाएगा फिर? हाँ? क्या खाएगा? सांप कोई बाबा जी का ठुल्लू खाएगा? क्या खाएगा? बात करने का जरा भी सलीका नहीं है, यही सिखाया हमने तेरे को? हमने सोचा नया प्रोडक्ट आया है तो खाएगा। अरे प्रोडक्ट आया है तो सांप को बाबा जी का ठुल्लू खिलाएगा? तो क्या? बेवकूफ, बदतमीज, नॉनसेंस, इडियट। नलकूप बेवकूफ। बिल्कुल भी सोचने समझने की शक्ति नहीं है, कहाँ कहाँ से चले आते हैं मुंह उठा के। सब साले भगवान के खाना का असर हरे। हाँ। ए, सांप बन गे। अउ रुक। ओहो, धर तो काकी। ए, सांप बन गे। बन गे। तीन गिनती गिनो तो भैया आप, कोई अपनी जगह से हिलेगा नहीं। निवेदन, जिस किसी भाई साहब को पानी पेशाब पीने जाना हो, जा सकता है। हमारे तीन गिनने के पश्चात कोई अपनी जगह से नहीं हिलेगा। रेडी? एक। एक। दो। दो, दो। ढाई, ढाई। ढाई। तीन, तीन, तीन। तीन, तीन। सवा तीन। सवा तीन। साढ़े तीन। साढ़े तीन। चार। चार। सवा चार। चार। सांप कहाँ उड़ा गे रे? हैं? सांप उड़ा गया? हैं? वो दे! हाँ। या, वो दे, वो तो कबूतर बन गे साले रे। या। ये पक्का कोई अपन जगह से हिलिस होही, मैं बतात नहीं तो मोर मंतर अइसे तइसे फैल खाने वाला में से नहीं है। ये तो साले कबूतर बन गे। कबूतर जा, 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 पहले प्यार की दूसरी चिट्ठी तीसरी को दे आ। कबूतर जा, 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 जा। जा। मर लग गया साले ला। अब कैसे करबो? बाबू रे, खेला दिखाएगा? दिखाएगा। मनोरंजन करवाएगा? करवाएगा। तो बाबू रे, हम तेरे को सवाल पूछ रहा हूँ, बस सवाल का उत्तर तेरे को देना है। देना। इतने भाई साहब आए हैं, भाई साहब में से मैं तेरे को एक एक ठोक सवाल उठा के पूछ रहा हूँ। हाँ। सही सही जवाब देगा तो हम तेरे को आज डोसा खवाएगा। डोसा। बाबू रे, पहला सवाल का उत्तर तू बता दे। उधर एक माता जी बैठी है। हाँ। माता जी बैठी है, माता लाल कलर का साल ओढ़ी है। हाँ। बता दे बेटा, माता जी के साल का कलर का है? लाल है। लाल है। लाल है। देखो, मेरा कैचू कितना समझदार है। तो भाई लोग, अब हम इससे दूसरा सवाल पूछने वाला हूँ। पहला सवाल ये बता बेटा, दूसरा सवाल ये बता दे, एक उधर भैया जी बैठी है। हाँ। भैया एक बैठा है। हाँ। उसका मुंह क्यों उतरा हुआ है? उसका मुंह, वाह, उसका सट्टा नंबर नहीं लगा। कृपया कलाकारों को डिस्टर्ब ना करें, आप लोगों से निवेदन है। ये संस्कृति विभाग से जो कार्यक्रम अलॉटमेंट जो होता है, नियमतः 3 घंटे का होता है, मगर आयोजक समिति के पदाधिकारियों से हमारा संबंध बड़ा मधुर है। आइयो, हम तुम लोगों को पुनः खेल दिखाने जा रहा हूँ। एक निवेदन चाहता हूँ भाई साहब, थोड़ा शांति व्यवस्था बना के रखिएगा। हल्ला गुल्ला करोगे तो प्रोग्राम नहीं चल पाएगा। हम बड़ी दूर से आया हूँ, दूर से आया हूँ, इसी कारण आया हूँ कि आप लोग बड़ा शांति व्यवस्था के साथ कार्यक्रम देखेंगे, प्रोग्राम देखेंगे और मजा लेंगे। मजा लेके सब जाएंगे, क्योंकि आप भी हंसने आए हो, हम भी हंसने आए हैं। आप हंसने आए हो, हम हंसाने आए हैं। यही तो खेल है जिंदगी का, यही तो खेल है जिंदगी का। बस बजाही कि देखत रहे हो, नहीं बजाही त नहीं बोले हो। तो बाबू रे, मैं दूसरा सवाल तोर लिए पूछत रहे हों। ए, देखो, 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 वो पीला पटका वाले आदमी आथे, मुंह उतार के आथे। बता बेटा, वो पाटिल जी ओकर नाम है, नाम है कि नहीं है? हाँ, है, है। वो पाटिल जी के मुंह काबर उतरे हुए है? उसका आज सट्टा नंबर नहीं लगा। अरे बाबा रे, पाटिल जी, सट्टा नंबर नहीं लगा, नंबर का था? नंबर का था उसका? नंबर मिंडा। मिंडी। मिंडी। और मिंडी मतलब? जीरो। ओ my God, आप तो 0% से हार चुके हैं पाटिल जी। सदमा के लिए आप एक शीशी दवाई लीजिए। हाँ, तो बाबू रे, दूसरा सवाल मैं तोर लिए पूछत हों। हाँ। हाँ, अच्छा ये बता बेटा। हाँ। उधर एक भाई साहब खड़ा है। खड़ा है। सोनाटा की घड़ी हाथ की कलाई में पहरा हुआ है। पहरा हुआ है। बता दे बेटा, उसके घड़ी में कितना बज के कितना मिनट हो रहा है? उसके घड़ी में बज के 10 मिनट। अरे तो कितना बज के 10 मिनट? बज के 10 मिनट। अरे कितना बज के 10 मिनट? काका, हाँ। ओकर घड़ी में घंटा कांटा नहीं है ना। अच्छा, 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 तेकर सेती बज के 10 मिनट हाँ, होथे। हाँ, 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 हाँ। बाबू रे, चल छोड़ हटा, एक काम कर। हाँ। एक दो ठो खेला दिखा। हाँ। ओकर बाद फिर चल यहाँ से। हाँ। चल बाबू रे, खेला दिखा दे। खेला दिखा। मनोरंजन करवा दे, गाना सुना दे। गाना ये सुना दे कि महूँ दीवाना तहूँ दीवानी, तोर मया के मारे हंस झन पगली, प्यार हो जाही डार्लिंग, प्यार झुकता नहीं के साथ। चल रहे हैं। नमस्कार, सुबह के 8 बज के 10 मिनट हो रहे हैं और आइए चलते हैं एक सुंदर से गीत के साथ, जिस गीत में आवाज दे रहे हैं दाई गपचुलहिन परिवार के साथ। आइए गाने में आवाज आनंद लेते हैं कि का गाना रहिस रे? सावन का महीना पवन करे शोर और तरिया गेंव नहाय ला मोर चड्डी लेगे चोर। सावन का महीना पवन करे शोर, तरिया गेंव नहाय ला। आगे गाना बजा दे, तेरी मेरी प्रेम कहानी में लफड़ा है। रेडी, वन, टू, खेला दिखा दे बाबू। One, to, one, to, three, फोर। तेरी मेरी, मेरी तेरी प्रेम कहानी में लफड़ा है। योगा करने के लिए तैयार हो जाएं। रेडी, वन, टू, थ्री, एक्शन, पोजीशन। धीमी गति से सांस लेते रहें। मोला बोलन देना। दू पैसा उपराहा मिल सकत ना? टाइम में बजाओ नहीं, बजाय ल बोलबे त फिर उपराहा बजाथे। एकर से पैसा कइसे बाढ़ जाही का, कटे ते कटी जाही, बता पहिली नहीं बजात रहिस, तेकर पूर्ति करत रहिस होही। रेडी, वन, एक्शन। एक्शन। योगा करने के लिए तैयार हो जाएं। हो जाएं। फेफड़े से युक्त परेशानी वाले व्यक्ति लोग अलगा जाएं। हमारे साथ योगा में साथ से साथ मिलाकर चलते रहें, क्योंकि हम साथ साथ हैं। हैं। रेडी, वन। एक नाक से सांस को हनिया के लीजिए। दूसरे नाक को दबा दीजिए। दबा देन भैया दूसरा नाक ला, और हमन दूसरा नाक से लेथन सांस भैया। दोनों नाक से सांस लेने के बाद और कहाँ छोड़ना है? छोड़ दो। छोड़ना है? हाँ। दोनों नाक ला दबा रहे हैं। हाँ। अच्छा, कका। हाँ। ओकर छोड़े के जगह मोर कर हे। हाँ, कती हे? एती। जरा भी सम्मानजनक शब्द नहीं है साले, तब होते आगे पीछे करत दिखत। और कैसे, कैसे वो डॉक्टर साहब के घर डाला काबर देखत दिखत बे? वो डॉक्टर साहब के घर डाला काबर देखत रहिथस? हाँ। वो डॉक्टर साहब हा छतरी जी करा के भड़कत रहिसे, "ए छतरी, वो तेरा पारा को सपेरा को समझा देना, उसका टूरा मेरा घर तरफ को देखता रहता है," कहिके। ते डॉक्टर साहब के घर डाला काबर देखत? कैसे नहीं देखेगा? हाँ, काबर देखता तबे? उसकी गलती इसलिए देखता है। ओकर का गलती है? हैं? घर के मुहाटी में लिख के रखा है, हाँ। देखने का समय 8 बजे से शाम 5 बजे। ईमान से कका, 5 बजे के बाद आँखी ल मूंद के रेंग देथों। अरे बाप रे, नहीं देखस। एक दिन वो टूरी संग झपा गे रहेंव, पानी भर के आत रहिस। अच्छा। मार खात खात बचे हंव मैं। अरे बाप रे, अरे बेटा, देखना है तो ओला देखे कर। कोन ला? अरे वो नेहा टूरी ल बे। अच्छा। ओला देखे कर। देखे नी कतना पढ़थे बिचारी ह। हर साल पढ़थे, हर साल फर्स्ट आथे। अउ ते हर साल फेल होथस साले। उही ल देखथस तेकर सेती फेल होथस तइसे लगथे मोला तो। कभी कभी डाउट जाथे। चल खेला दिखा, मनोरंजन करवा दे बाबू रे। हाँ। अब खेला दिखा दे बाबू। अउ हमर मन के पारी आ चुके हे, अब खेला दिखाबो, दू चार पैसा कमाबो, ओकर बाद घर कोती जाबो। चल बाबू खेला दिखा दे, बजा दे अब। भाई साहब, ऐसा खेला हमारा कैचू दिखाएगा। जिस खेला को हम प्रगति मैदान दिल्ली में दिखाया था, वही खेला आज तुम्हारे सामने दिखाने जा रहा हूँ। वो खेला दिखाओगे तो हमारा कैचू, हमारा कैचू खेला दिखाने में नंबर वन है। आज बस वही खेला तुम्हारे सामने दिखा रहा है, देखे हुए तो देखते रह जाओगे। अरे कैचू, अरे कैचू, अरे खेला दिखा ना भाई, तू तो मार खवा देगा हम लोग को। कका, कैसे पेट पिराय सही लागत गा? अरे, ते काली जार के धोसा ल जादा खा रहे हे, ओकर चिंता मत कर। चल, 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 चल बेटा, चल ते एक दू खेला दिखा। अरे देख भाई साहब, सकलाय हे सब, 1-1 रुपया, 2-2 रुपया दिही बाबू, हो सकत हे पेट पीरा, भूख के मारे लगत होही। अरे देख भाई साहब, सकलाय हे, सकलाय हे, तोला 1-1 रुपया, 2-2 रुपया दिही। हाँ। दू चार पैसा सकलाही। हाँ। होटल में जाबो, हनिया के खाबो, फेर दूसरा जगह जाके फेर खेला दिखाबो। चल बाबू, खेला दिखा दे, दिखा दे, दिखा, दिखा, दिखा। आपके सामने, बस आप आंखें मूंद कर देखते रहिए। काका, हाँ? ज्यादा जोर से पिरात हे। अरे, ते पागल बना देबे का? मोला बइहा बना के छोड़ देबे का? देख, खेला दिखा, चल, खेला दिखा, खेला दिखा, खेला। अरे बेटा, चिंता मत कर, एक दू घांव खेला दिखा, दू चार खेला दिखा, अतका झन में से कम से कम 5, 10, 100, 50 रुपया तहूँ आही। ते चिंता मत कर, खेल दिखा, बस, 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 शुरू हो जा, शुरू हो जा। हाँ। अरे यार, बड़ा नौटंकी आदमी है। अरे बाबू, हमर काम नौटंकी करना है रे। नौटंकी करके लोग ला बेवकूफ बनाना नहीं है, समझे? ते नौटंकी मत कर बाबू, चल फट ले खेला दिखा। मैं बतात हंव, लड़का थोड़ा से नादान टाइप के हे, तेकर सेती इसने करथे। ए बाबू, चल, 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 शुरू हो जा, शुरू हो जा, शुरू हो जा। मार खवा देबे का बेटा? सब सकला हे बेटा। बड़ दुरिहा दुरिहा हमर खेला देखे बर आए। जोर से पिरात हे काका। अउ ते खेल नहीं दिखाबे त काम कैसे चली बेटा? खाना कैसे खाबो? पेट मोर जोर से पिरात हे। ए, कैसे? उठ के एक खेला दिखा दे बेटा। मैं जानत हंव बेटा, हमन 4 दिन, 5-5 दिन ले कुछ खाए नहीं हन, त पेट कैसे नहीं पिराय बेटा? ते लइका जात त तोर पेट ला मैं कहाँ भरूं? मैं तो सही जात हंव। ए कैचू, मोर बात मान बेटा। तरस खा के दू चार पैसा दिही बाबू, ते बस एक घांव, एक घांव हिम्मत करके दिखा बेटा। भैया मन सकला, कोशिश कर बेटा, एक घांव। कैचू, मोर पेट जोर से पिरात हे काका, जान के। ए कैचू, ए कैचू। कहीं खाए हो, काका। मैं मांग के लात हंव। मांग के ला, काका। पेट पिरात हे, काका। काका। मोर बेटा। काका। कोनो दू चार पैसा दे दो भाई। मोर बेटा भूखे मरे। ए, काका। ए, मैं भीख मांग के लात हंव बेटा, ते चिंता मत कर बेटा। तोर काका के रहत ले तोला कहीं नहीं होय बेटा। मैं भीख मांग के लात हंव बेटा। तोर चिंता मत कर बेटा। वाह परमात्मा वाह। का खेल देखाथस परमात्मा। अगर हमला भूखे मारना रहिथे, त ये दुनिया भेजथस काबर? हमर तमाशा देखे बर। आज मोर लइका बीच सड़क में भूखे मर जाही भगवान। का इही तोर दुनिया के रीत हरे भगवान? अगर अइसने करना हे त तू मनखे बनाना बंद कर दे भगवान। तोर घर में देर नहीं हे, अंधेर हे। ये दिन ला बनाए काबर तैं, मोला मदारी बनाए काबर तैं, सब कुछ बने करे तैं हा मालिक, फेर पेट बनाए काबर तैं, पेट बनाए काबर। काका! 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 ए केचू, ए सुन ना बेटा। 100 रुपया, काका। काका, काका, त 100 रुपया भर, 120 देतिस त एक पौवा, एकर कतिक लंवा, 3 पौवा का? देख लेबे तोर हिसाब से चखना। मार दिही तइसे लगा, भाग रे इहाँ। भाग।